नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मान हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री जो अपनी कहानी है, वा कहानी है दो धर्म भाइयां री। तो आप हर रोज सुणो कुछ ज्ञानवर्धक बातें, काल्पनिक बातें, लेकिन आज री जकी बात है, आ थोड़ी हास्य भी है और मारवाड़ी गप भी है। देखो दोस्तों, दोनों वे मित्र एक पाठशाला रे में पढ़ाई करता, एक स्कूल रे में पढ़ता और बहुत ही अच्छा हेताळू मित्र हा। और एक दांते बोरे रोटी टूटती और एक जणो रोटी खावण ने बैठ जातो तो बीजोड़ो मित्र उण मित्र रे वास्ते अडीकतो। अब कई साल तो बे हाथे पढ़िया, थोड़ा उम्र में बड़ा वे गया और दोनों स्कूलों छोड़ दी। स्कूल छोड़ी उण समय में भेळा भेळा बे घरे आवता, बेतो बेतो आपस में बात करी, भाई देखो स्कूल में पढ़ता जड़े तो आपे हाथे बेवता, हाथे रेवता। आज आपे हमें स्कूल तो छोड़ो, स्कूल छोड़ो जणो अपने हाथे रेवण वालो में आज हूँ खत्म हो जाई। तो उण एक बड़ो हो, उण कह्यो, आपे यूं करो, आपस रे में धर्म भाई हो जाओ, धर्मेलो कर दो। तो धर्म भाई हो जाओ जणो अपने रिश्ता और भी करीब हो जाई, नेड़ा हो जाई, नजदीक हो जाई। तो और भी आप भले कदी मिल सको। अब और गांव दोनों रो अलग अलग हो, पण पढ़ता बे दोनों भेळा। अब दोनों आपस रे में धर्म भाई हो गया, छोटकिये भाई आपरे मोटोड़े भाई रे डोरो बांध दियो। बहुत गाढ़े हेत हूँ, मल मिलाप हूँ, और बे धर्म भाई बण एन आपो आपरे घरे गया। अब थोड़ा दिनों बाद में बे आपस में एक दिन मिलिया। अब नैनकिये भाई कह्यो, भाई, मने तो हमें कोई न कोई काम करनो पड़ी, पण काम अठे मिले कोनी, करो कांई? मोटोड़े भाई कह्यो, मैं तो मारे काम पकड़ लियो। मारे ये कोई गांव रे मो एक कारीगरी दुकान है, उठे जान मैं तो हीकूं हीवणो, सिलाई रो काम हीकूं मैं। अब वो बड़ो भाई हो जको तो सिलाई रो काम सीख गयो, और छोटोड़ो भाई काम री तलाश में फिरतो फिरतो उन्हें काम तो कोई मिलियो कोनी। अठे अठे कोई ब्याव शादियों में जावतो, खर्च में जावतो, पंचायतियों में जावतो, पंच बन गयो। यानी बोली में, साली में एड़ो यूं जाणकार बन गयो। अब बे दोनों मित्र कई साल तक आपस रे में मिले ज कोनी, घणा बर हो चुका। कम कम तो ही बोने आपस रे में नेरा होयो ने 25-26 साल हो गया। अब बुढ़ापे रे में गया परा, बड़े भाई रे लड़की रो ब्याह। उण मन में विचार देखियो भाई, अपने कोई प्रेमी है, मित्र है, भाई है, सैण है, गनात है, सबों ने हमें बुलाओ, लड़की रो ब्याह है, आज नी बुलाओ तो आप कद बुलाओ? उण सावळ भेजिया जटे जटे आपरे धर्म भाई रो याद आयो, क्यों बे 25-26 साल रे में आपस में मिले ही नी। स्कूल में घणा ही भेळा पढ़ता, धर्मेला ही किया, बड़े प्रेम में रहता, लेकिन बेर का बे पासा मिलिया कोनी। अब मोटोड़े भाई रे लड़की रो ब्याव, सावळ मेलिया, छोटकिये भाई रे हमासार पुगा। अब वो गांव रे मो फिरतो ही हो, अटी अटी गपां लड़ावतो, पंच पंचायती करता बारे भेळो बेवतो, उठक बैठक पंच और हाथे ही। आपरी पत्नी ने बात करी, कह्यो, मारे एक स्कूल री टाइम रे मो कोई धर्मेलो होड़ो है, मारे बड़ो भाई है, उन लड़की रो ब्याव है और मैं ब्याव में जाऊं। थारो मन वे तो थू ही हाल जा भेळी, थने ही मैं भेळी लेन जाऊं। आपे दो ही जणा जाओ, दो ही मिनख जाओ तो अच्छो लागी। और भाई जाणी मारे बुआरी न भाई दो ही आया। उण कह्या, तो हम जाऊं मारे कहूं। अब आपरा बच्चों ने हाथे ले लिया, दो ही जणा वे एन उठूं आपरे मित्र रे घरां में रवाना होया। अब बेतो बेतो मित्र रे घरे गया। बा पत्नी तो मित्र रे घरे जई करी, उण भाई कह्यो, मैं तो मारे मित्र हूँ मिलूं और मारे उण भाई हूँ मिलूं नी जड़ तक मन्ना सोई नी भाई। अब 25 साल रा न्यारा होड़ा दो ही भाई, वो कारीगर रो काम करतो, सिलाई करतो बड़ो भाई। उण कने जा'न हेठो बैठो, उण हमासार पूछ्या के भाई सा, थारो कियो गाँव है? के मारो तो फलाणो फलाणो गाँव, नाम कांई है? के मारो ओ नाम है। ओ, थे तो मारे भाई। अब जणो वने याद आयो, आपस में ओळखाणी भागी। दोनों बाथ घाल मिलिया। बड़े भाई नैनके भाई ने गले लगायो, वो कारीगर हो जके। बैठा चाय पाणी पाया। अब एक दिन रिया, दो दिन उठे रिया, ज्यों ब्याव नेड़ो आयो। मोटोड़े भाई कहे उन्ने कि मैं थारे मोटो भाई हूँ, तो थारे एक खमेस हिड़ा दूं, थूं यूं कर बाजार में जा, खमेस रो कपड़ो लेन आवरो, एन मैं थारे हीड़ देऊं। अब उण कांई कीनो, 5 रुपया जेब में काढ़िया मोटोड़े भाई, काढ़ ने आपरे छोटोड़े भाई ने दिया। थूं जा बाजार में, थारे को थने हकरो लागे, बढ़िया लागे, वो कपड़ो लेन आजे रो, मैं थारे फर्स्ट क्लास एक खमेस बणा दूं। वो रुपया ले हेन ज्यों ही बाजार रे मों गयो, फिरियो। अब फिरते फिरते अच्छी कोई कपड़े री दुकान ही, उण दुकान में बड़्यो। आपरे जको पसंद आयो, आपने अच्छो लागो, बढ़िया लागो, जको कपड़ो उण ले लियो। अब उण कपड़ो ले है ज्यों ही वो दुकान हूँ बारे निकलियो, बारे रस्ते रे माथे आयो, आगे कोई फल रा न फ्रूट रा न गाडा ऊबा। बिसार देखियो भाई, कपड़े रा रुपया तो लागा है 2.5, आपां ने रुपया दिया 5। अब 2.5 रुपया आपां रे कने बसोड़ा पड़्या है। इन 2.5 रुपया रो आप करो कांई, पासा लेगा तो भाई तो लेन जेब में घाल देई। और रुपया उण जेब में घालिया, आपां ने तो कीं मिले है कोनी। आप यूं करो, 2.5 रुपया रो फल फ्रूट ले लो, कमो कम अपनो पेट तो भरीजी। अब 2.5 रुपया रो तो उण कपड़ो ले लियो है, 2.5 रुपया रा फल फ्रूट मिठाई वगैरह भरपेट ले ली। अब उण देखियो भाई, कांई तो जीमण जाओ, हेठो बेन आप भरपेट नाश्तो कियो, जीम्यो। एन केला हा कने, सेवां न केला है जका, उण आपरे जेब रे मों घाल दिया। अब जेब में घालन ज्यों ही रवाने होयो और भाई रे कने जान बैठो हेठो, पाणी बीजो पियो, पेट भरोड़ो हो। है, भाई ने दियो, लो ओ मैं कपड़ो लायो। कपड़ो तो बहुत बढ़िया लायो भाई। के ले थारे नाप ले लूं और थारे वो खमेस मैं बणा दूं। अब उण मोटोड़े भाई छोटोड़े आपरे धर्म भाई रो नाप लियो, नाप ले शर्ट है जको वो कटिंग कियो, कटिंग करन बणावणो शुरू कियो। मोटोड़ो भाई बोल्यो, के देख भाई, हमें दन रियो आपां कने आज को, आज तो राती जुगो है, हवारे आई जानो। आज बणियो तो बण जाई, आज नी बणियो तो पछे हवारे तो बहुत दोरो काम है। तो उण कह्यो, थे आज बणा दो। तो बड़े भाई कह्यो, बणा तो दूं, पण कहीं न कहीं बात हुणाओ तो पाड़े बात करता रहो, बतल करता रहो तो म्हारा ही हाथ होरा हाले और मैं ही होरो बणाऊं। आप पाड़े बात बतल ही नी करो, बोलो ही नी, तो मैं बणाऊं कीकर? उण छोटकी भाई कह्यो, मैं तो बातों जाणूं नी, मने बातों आवे नी, मैं आपने हुणाऊं कऊं? मोटोड़े भाई कहे, जेड़ी आवे जेड़ी हुणा दो। अरे आवे जेड़ी केड़ी, हमार मैं दाव जेड़ी हुणाऊं, थे कहो आ कूड़ी बात है तो। उण मोटोड़े भाई कहे, हास कूड़ रो मारे कऊं लेणो, कूड़ी हुणा दो। अरे हाव कूड़ी? का हाव कूड़ी। गप हुणा दूं? का गप हुणा दो। छोटकिये भाई कह्यो रे आपरे उण बड़े धर्म भाई ने, आप को तो हो मने, पण आपने सेतो तो है, आप सही बात करो। हाँ, बिल्कुल मने सेतो है, आप बात हुणावो। और हासी कूड़ी जो होई जकी हाली, कूड़ी होई ती हाली हमने। थे गप हुणाओ जेड़े मैं आपरे ओ खमेस हीड़ दूं। हमें देखो, छोटकियो भाई तो हाव हादी हिलारे मों बैठे बैठे कह्यो, मैं जाणूं तो हूँ कोनी, हुणाऊं कऊं। इयों करन आपरे जेब रे मों हाथ घाल्यो। एक जेब मों दो केला बारे काढ़िया, दो केला बारे काढ़ दूजोड़ी जेब में हाथ घाल्यो, दो सेवां बारे काढ़ी। मोटोड़े भाई री नजर पड़ी ने कह्यो, अरे केला ने सेवां कठों लाया? कह्यो, हमें कठों लाया, मैं बाजार गयो नी, उठे अपने गांव रा ठाकर है, वे ठाकर आज कईं है कि केला न सेवां बेंट्या, बांरो कोई जन्मदिन है, जन्मदिन माथे वे केला न सेवां बेंट्या। ओहो, कितीक बेंटी? कितीक कहूँ, घणी बेंटी, म्हारे कने तो ए दो ही जेबां में भरन ले आयो अन मने भाया जका तो मैं उठे जीम गयो। चार पांच सेवां, 8-10 एक केला मैं खा गयो उठे। ए लेन आयो। अब उण मोटोड़े भाई हैंद रूप उण जेब रे मों केला न सेवां देखी। विचार कियो, बात तो सही वेला। तो छोटकी भाई कहे, लो तो मैं आपने दूं ए केला न सेवां, थे जीमो कन। मोटोड़े भाई कहे, ए टाबरों ने दे दे, ठाकर साहब हमें बेंटे को बेंटे? हमें बेंटे तो है। बे बाजार में ऊबा बेंटे, मैं तो म्हारे लेन आयो रो, एन थोरे जाणा में थे लियाओ तो बीजू को। मोटोड़े भाई देख्यो, खमेस मैं पसे हीट देऊं, पहला मैं सेवां न केला लेन आऊं। अब ज्यों ही एक लीनी थैली कने, थैली लेन विचार कियो, भाई ठाकर साहब बेंटे तो कईं तो 4-5 किला तो मैं लेन आऊं, पसे गोतो थोड़ी खाऊं, गोतो खाए हजे कोनी। अब वा थैली हाथ रे में लीनी है, उण बाजार रस्ते वो मोटोड़ो भाई पड़ गयो। अब वो धर्म भाई बाजार रे में जावे ज्यों उठे तो न तो कोई केला वेंटण आलो, न कोई सेवां वेंटण आलो। कोई गाड़ी आलो ऊबो पूछ्यो रे के ठाकर साहब आज जन्मदिन माथे केला न सेवां वेंटे, कठने गया? तो भाई कोई गप ही ऊबो कह्यो कि अण गली में वेंट दी न हमें धकली गली में गया, उठे बेंटे, उठे जाओ परा। बो यूं करन धके गयो परो। अठीनू घरूं टीपण लेन आई उण बड़े भाई री स्त्री, छोटके भाई री भुजाई। आन कह्यो, रे थारा भाई कठे? कह्यो, भाभी सा, मैं थाने कईं बात करूं, मने तो आवे लाज, मने आवे होंको बात करतो। बात करूं पछे थोरे घर घर में विवाद पड़ी, घर में नवो दन, नवो काम डोलोड़ो, थोरे लड़की रो ब्याव। उण भोजाई कह्यो, बात तो मने करो देवर जी, बात करूं कहूं, थे अठे ही बैठा और मैं आज आया हूं थोरे मेहमान, आज मैं बात करूं जणो भाई मारे माथे नाराज होई, थे नाराज हो। उण भोजाई कह्यो, मैं थोरे माथे नाराज नहीं हूं देवर जी, मने बात कर दो। के बात करूं तो ओळखूं तो मैं हूं नी, एक स्त्री अठूं आवड़ी अठियो आई है, गलियों है, अड़ली साइडूं आन इयो गी। ज्यों ही अण दुकान रे धके आई जणो इशारो दियो मारे भाई ने। अब देखो, घूंघटो हो आधो, मैं सहरो तो हावळ देख्यो नी, हणगार कियोड़ा होळी है। इयो गी, लारे लारे मारे भाई गया। अब उण भोजाई ने री आई रे, थारा भला वे थारा। घरूं तो कहन आवे मैं धंधे जाऊं, अठे इयो रोवता फिरे मिनखों रे भेळा, वो न मती वो गया करने मने बतावो। अब जठीने वो धर्म भाई गयो बा गली तो बताई नी, बीजोड़ी गली बताई। कह्यो, ए अठियो न इण गली रे मो गया। अब आ भोजाई हाथ रे मो लीनी है 3 हाथ लंबी लकड़ी है, आपरे जको पति ने होदने वास्ते गई परी। कण? उण देवर रे कहणे, छोटकी भाई रे कहणे। वा गई न आधो एक घंटो होयो न। अब जो होदने जाए जको तो होदन पसे पासो आवे। जे आपणे देखो, कोई गाय है, बकरी है, भेड़ है, वे कोई गम जावे कदी सोमरा घरे नहीं आवे, तो लारे जको होदने जावो, अबे ढूंढने जावो जणो तो उणरो पतो लगान पसे ही पासा आवण की कोशिश करो, पहला तो आऊं कोनी। अब वा घंटा 2 घंटा को आई नी, धर्म भाई तो आधे घंटे हूँ पासा आया रा। आन आपरे छोटकी भाई ने कह्यो, थे कहता उठे केला न बीजा दे, उठे केला तो कोई दे ही कोनी। मैं देख्या कोनी, झूठ बोलियो थे। अरे भाई, मैं झूठ नहीं बोलियो। वेंट्या थने कणी न कणी तो कही हुई भाई, हाँ, वेंट्या के एक गाड़ी आले कह्यो के अठूं वेंट दिया, दूजोड़ी गली में गया रा। देखो भाई, हम दूजोड़ी गली में गया, घरे गया, उण बात रो तो अपन कईं ठा। बैठे जरूर हा, हमें नी है तो ए तो जीमो। अब मोटोड़ो भाई के, के जीमो कोनी, टिप्पण आई घरों। सोटिये भाई के टिप्पण तो ओ आयो रो, टिप्पण अठे पड़्यो है। भाभी सा आया टिप्पण झलावण ने, टिप्पण अठे मेल पछे गया परा। मोटोड़े भाई कह्यो, गया करने? के भाई ज्यों ही टिप्पण मने झलावण आया, लारों एक आयो घोड़े माथे चढ़ोड़ो आदमी। उणे यूं माथे रे मों टल्लो दियो, हूँ हामे बैठो देखूं। टल्लो दियो जणो मने हेलो कियो के देवर जी आवा रा, टिप्पण पकड़ो, मैं पासी आऊं। यूं कह परी उण घोड़ाले रे भेळी अण रस्ते गई परी। अब देखो, हाव हूकी गप, क्यों बड़े भाई कह्यो के गप ठोकणी, हाव हूकी गप ठोके। उण कह्यो उण घोड़े आळे रे हाथे, वा तो उण व्यक्ति हाथे गई परी। अब बड़े भाई कह्यो, धर्म भाई कह्यो, मने रस्तो तो बता, की रस्ते गई है? बारे जान, जठीने गलत रस्तो हो नी, कि भाई जठीने बा गी, उण आपरे पति ने होदणे, उठीने मेली नी, बीजो रस्तो बतायो के इण गली रे मों गई। अब है जको धर्म भाई वो आपरी पत्नी ने होदणे वास्ते गयो रो। हमें दो ही जणा आपस रे में होदे। अब भाई तो होदे आपरी पत्नी ने, अने पत्नी होदे आपरे पति ने। बे आपस रे में ढूंढे, बाजार रे में मतो मत फिरे। अने बैठे बैठे जसी ज गप तो पूरी होई कोनी। गप री शुरुआत होई, कई तो गप हकरी बणे, तो पछे भाई ने ठा पड़े, वाकई में भाई है तो गपी। अब उण कई कीनो, उण लड़की रो जको हगपण कियोड़ो बो घणो दूर हो कोनी, नेड़ो हीज हो। किणई हाथे हमासार भेज्या के ए 5 रुपया, जान फलाणे फलाणे जगह फलाणे रे घरे जान कह दीजो। क्यों बे काले जोन लेन आई, उठे जान कहणो है के थोरे जोन लेन तो जाओ, पण बाईसा तो खत्म हो गया। आ कहन थूं थारे पासा हाजिर हो, ए रुपया थारे 5 मैं तने दे दूं। अब बो भाई गयो कोई उण छोटके भाई रे कहणे, उण लड़की रे हारे जान कह्यो, थे तो भाई अठे मैं आज रात जोगा दिराओ न हवारे जोन चढ़ाड़ो, पण लड़की तो बा खत्म होगी। अब म्हारे घरे रात जोगा आणो होयो, उसरंग कियोड़ो सब डिसमिस हो गयो, आणो हो गयो। अब बोला बोला बैठा कई करे। कणी बूढ़ी कह्यो, भाई देखो, लड़की तो गी परी तो माँ बाप रे हाथ में थोड़ी है, गी परी तो गी परी। हालो जको दो जणा मिलन आवां। एक दिन पहला ही हालो, हवारे तो जोन साढ़णी, पण आज हमासार हुण्यो, आज आपे हालो मिलन आवां। अब वां कऊं कीनो, माथे रे मों बांध्या अंगूसिया, अंगूसिया बांधन बे उठे मिलणे आवणा रवाना होया। कुण? बाई रा हारिया दो जणा, के भाई बाई गी परी ने मिलन तो आवां रा कम कम। हो सके कोनी बा गी न कोई भले कोई वे तो अरे हगपण ठवाड़ दे, हवारे हवारे ब्याह भी कर दो। बे अण हरू उठे अंगूसिया बांधोड़ा बे उठूं रवाना हो गया। अब बे रवाना होया, उणूं पहला तो वो 5 रुपया लेन गयो नी कहवण ने हमासार, वो पहला ही आयो रो। आन उण छोटके भाई ने कह दियो, मैं कहन आ गयो। बे दो जणा आवे अठे मिलण हरू, अंगूसा बांधोड़ा है। हुआ थूं थारे रस्ते जा परो। अब अठीनो तो 5-6 बजे री टाइम ही, बाजार रे मों दोई बे मोटोड़ो भाई न भाई री पत्नी दोई भेळा होया। अब पत्नी पूछे पति ने के थे हिदुर गया, मने बताओ, लियोड़ी लकड़ी ने उग्रामी के ठोकूं होठ थोरे। थे रोता फिरो, घरों थोने धंधो करने वास्ते मेलो न थे मिनकों भेळा जाओ और थे पगूं हालो कोनी, थे इयों रोता क्यों फिरो, मने बताओ। जेड़न बो मोटोड़ो भाई बोल्यो, रोती थूं फिरे, थूं घोड़े आळे आदमी रे हाथे कीकर गी, मने बता। अरे के गी कुण? तो थूं मने कहे न हूँ करो गयो, तो मने तो थोरे भाई कह्यो छोटकिये आदमी कह्यो, मने ही थारे देवर कह्यो, मैं तो थोने होदूं, ओ कहे मैं थोने होदूं। तो आपे तो आपस में मिल गया, पण लड़ियो कऊं भाई? आपां ने उण लड़ा दिया, होयो कीकर? अब पत्नी विश्वास आपरे पति माथे करे नी, पति आपरे पत्नी माथे विश्वास करे नी, हुए और मती वो थूं घोड़े आळे आदमी रे हाथे गई तो ही, जके वो कूड़ तो नी बोले। तो कि मैं गई नी हूँ, वो झूठ बोले, लेकिन थे पक्काई गया, वो कूड़ नी बोले। कह्यो, देखो, हमें ढाबा ढाबी राखो, आज की शांति राखो, हवारे आपणे लड़की ने परणान घरे मेल देवो, पछे आप बैठ न बात कर लेवो, किणी गलती है, गलती वे उणने सजा फिर दीजो। अबे बोलता बोलता माडी धीमे पड़्या, ज्यां ई बे घरे आया, बो छोटकियो भाई मोळो मोळो बैठो। बो आन पूछ्यो, रे भाई, मोळो मोळो कीकर बैठो, होयो कांई? के वो न मती वो, कांई बात बताऊं थाने। तो ही होयो कहूं? हमें होयो कांई, जणो थे ही दुख दे कोन। अरे तो केवणो तो पड़ी गयो, कांई होयो? के मैं केवूं तो काले तो जोनो आपणे घरे आवणी ही। जमाई सा कोई बीमार पड़्या जको, जमाई सा तो गया परा। बे अण संसार में रिया। तो ही थोने कह्यो कण? के हमासार आयो, मैं हमासार हुण्या। तो हमें कहूं, हमें ब्याव तो हमें यूं है, नारियल मेल दियो कैंसिल, तो हमें थोड़ा दिन वास्ते कैंसिल हुई। और भळे कठी बेर को नारियल मेलजो, बीजो को भळे कोई बींद आई परणीजे ने। बे यूं बात करता ही हा, जड़े दो आदमी अंगोछा बांधोड़ा न आवे। बे अंगोछा बांधोड़ा न आवे कि भाई म्हारे हगपण कियोड़ो छोरी रे जको बा छोरी खत्म होगी, तो मिलण आवरां। इण वास्ते बे आवे हा। और छोटकी भाई यूं हाथ करन कहे, बे आवे देखो। बे अंगोछा बांधोड़ा माथे थारे घरे आवे, बे हमें नारियल पासो लेन आवे। अब उण धर्म भाई मन में विचार देख्यो, रे भगवान केड़ी करी है। हवारे तो लाड कोड ऊं ब्याव राख्यो है, ओ काम होयो न होयो कीकर? अब वो छोटकियो भाई हमें जान बोने कह्यो, भाई अठे ऊबा रो, ठेठ मत हालो, नी है तो बोने थोरे गनातों ने हमें लो करतो। अब धर्म भाई बोरे हमें गयो, धर्म भाई री अंगोछो बांधोड़ो, धर्म भाई अंगोछो बांधियो कि भाई मोरे जमाई खत्म हो गया जणो। होमला रे अंगोछो बांधोड़ो कि भाई मोरे बोरी खत्म हो गया जणो। बे आपस में अंगोछा बांधोड़ा मिलिया न बोला बोला बैठा न। हमें ऊबा ऊबा है जको नकों जमी खोतरे, जमी खोतरते खोतरते उण बात करी जका लड़के होमला हा नी, भाई बात करी, थोरे लड़की रे कम होयो? आ बात करी तो धर्म भाई देख्यो, रे म्हारे लड़की रे हमासार पूछे, कम होयो? कईं कोई। थोरे लड़के रे कम होयो? म्हारे लड़के रे तो कईं कोई। तो कहन लड़को गयो परो। किण कह्यो? तो थोरा अंगोछा बांधोड़ा। अरे बेटी रा बाप, मैं तो अंगोछा बांधोड़ा है, थोरे लड़की गी जणो कह्यो। कण कह्यो थने? लड़की मारी जीवती बैठी है, तो थे अंगोछो क्यों बांध्यो? अंगोछो बांध्यो, थोरे लड़को गयो जणो। अरे थने कण कह्यो? के मोने तो हमासार आयो। हमासार आयो कण? एक आदमी आयो, केवण ने कि भाई जठे थे जॉन लेन जाओ, बा लड़की खत्म होगी। तो उण आदमी ने भेजियो कण, वो आदमी कण? के इण बात को तो मने पतो कोनी। तो कह्यो, मारे लड़को खत्म होयो, बा बात थने कण करी? कि मने तो मारे धर्म भाई करी, छोटकी भाई। कह्यो, भाई थने कण कह्यो? कि एक आदमी आयो, कहन गयो। अब लड़की रड़ी, लड़को ही रड़ी, तो दुख कहणो, पण वो होयो कीकर? गनातों ने कह्यो, थोरे तक हाथा जोड़ी है, अने होयो जको होयो, हमें हलटारो आपों वे कोनी। एन पसे आपे कोई दे कोन, थे थोरे जॉन हंबाओ, मैं मारे घरे ब्याव री तैयारियों करूं। अबे लड़की हारिया तो पासा घरे गया, आपरा अंगूछिया ले हाथ में। और लड़की रो बाप अंगूछियो हाथ में लेन घरे आया। घरे आना दांव मेले रोवण ढूका। छोटकी भाई कह्यो, रे होयो कहूं, मारे खमेसियो तो हीड़ो हमें? के खमेसियो तो हीड़ो, ओ यो आपस रे मो मोरे विवाद कण घाल्यो, ओ बैर कण घाल्यो, आ बात करो। अब छोटकी भाई कह्यो आपरे बड़े भाई धर्म भाई ने, के देखो इणमें हासी बात कई मने बताओ, एक ही हासी बात नी है। आपे शुरुआत करी जणो थे कह्यो कि बात कर, मैं कह्यो बात मने आवे नी, थे कह्यो ना बात कर। जणो मैं कोशिश करी बात करने री, जणो थे कह्यो कूड़ी कह दे, जणो मैं हमारे कूड़ी बात करनी शुरू की। कूड़ी बात आ ई करी कि भाई, थे कह्यो, मने हासी कूड़ी हुणा दे, मैं हुणायो, बाजार में गयो ने राजा उठे फल बेंटे उठे ठाकर साहब, उठे मैं तो फल कने देख्या नहीं। हाव कूड़ी बात है जी पसाया कहूँ। और मारे भुजाई ने मैं कह्यो, मको मारे भाई सा गया है जो किणी हाथे, तो थे किणी हाथे तो गया कोनी, हाव कूड़ी, के हाथों कूड़ी। और मैं आपने कह्यो कि मारे भुजाई सा कोई घोड़े माथे चढ़ियोड़ा आदमी उणे हाथे गया, तो गया कोनी, हाव कूड़ी बात ही। बे थोने होध्या कि बिल्कुल आ ई कूड़ी बात है। और आपरे बाई सा हारियो ने कह्यो, बाई सा गया परा, तो आ ई कूड़ी बात ही, बाई सा जीवता बैठा है। और बोरे हम हमासार थोरे कन लायो कि भाई जमाई सा गया रा, तो जमाई सा गया कोनी, जीवता बैठा, आ ई बात कूड़ी। तो आप कूड़ी बातों करने कह्यो, देखो मैं आपने हासी बात एक ही करी वे, तो मने ओळबो दे सको। मैं हासी बात एक नी करी, बातों करी जकी हैंग कूड़ी करी है। अणमें एक आधी हासी बात वे जणो दो मने ओळबो, कूड़ी बात करणो थे कह्यो ही जे, इण वास्ते मैं आप माफी चाहूँ। अब उण धर्म भाई मोटोड़े भाई विचार देख्यो रे, थारा भला वे थारा। जिंदगी में हीक्यो है तो थे हीक्यो है। अरे ठाडे पाणियों घर बाळ दे थे, हाव इत्ती बात कूड़ी कर दी। के देखो, आ तो पूछ न करी, थे कहो जणो करी, बाकी मैं एड़ी कूड़ी तो जिंदगी में कदी बात नी करी। आप हास रो कहो तो मैं हासी बात करूं। उण कह्यो, आज रे बाद में कूड़ी बात कदी मत करजे। ना, बिल्कुल मैं कदी कूड़ी बात नी करूं। और थे कहो जणो करी। तो हमें कहूं, हुरू राखो आपणे घर रो काम, एन उसरंग करो, मारो खमेस पूरो करो। उण कह्यो, पहला थारे खमेस पूरो करूं, हमें मने कोई झूठी हुणावणी न कूड़ी हुणावणी। हमें आपणे हताई करो, मैं थारे खमेस हीड़ूं। जद है जको उण खमेस हीड़ियो, खमेस हीड़, खमेस पहरायो छोटके भाई ने, ओ खमेस थारे। एन मने एड़ो ध्यान होतो तो मैं हासी कूड़ी रो क्यों बात करतो। अब सोम रा राती जो, अब दूजोड़े दिन जॉन आई, एन जॉन परणान आपरे घरे मेली, भाई बुआरी आप आपरे घरे आया, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, आ ही मारवाड़ी गप, कदई कदई एड़ी बात याद आ जावे और आपने सुणाओ तो आपने केड़ी लागी, आप कमेंट करन बता दीजो। वीडियो अच्छो लागो हो वीडियो लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आए हो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, एड़ी ज वीडियो, एड़ी ज बातों सुणण सारू एने एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। पाछा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।